नमस्ते भाभी। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। बने बने हो? अब का बने रही भाभी, तैं तो जानथच हमर घर के ला, दिन रात पियत रहिथे। अउ घर में भी कुछ सामान नहीं लावे भाभी, मैं का करंव, मोर तो कुछ समझे में नहीं आवत हवे। त तैं काबर सहत ले उहाँ रहत हस? इहाँ नहीं आ जाते वो, रहिते हमरे मन संग में। अब आ तो जाते, लेकिन जानथस ना, आ जाहूँ तहाँ फेर भैया हा गाली गलौज करही, है ना, तेन हा अच्छा नहीं लगे करे। अरे तोर भैया ल मैं समझा लेते हूँ। का करंव भाभी, ले ना देखत हंव, अब एखर आदत अइसनेच रही जाही त फेर तो मोला आएच ला पड़ जाही। अच्छा बता, अभी मैं तोर का मदद कर सकत हूँ? अभी अब घर में कुछ नहीं है भाभी, अब मैं का करंव, त कहत रहेंव कि पैसा वैसा दे देते, ऐसे कुछ। कतेक पैसा के जरूरत रहिस हे? 500 दे देते भाभी, त घर के सब्जी वब्जी, राशन वासन ले आतेंव मैं हा। हाँ, ले चल, ठीक है तब। हाँ। अब फोन पे चलाथस ना? हाँ, चलाथंव ना भाभी, ई नंबर में। हाँ, ले मैं भेजत हूँ, हैं? हाँ, हाँ, ठीक। अउ तैं रोबे गाबे झन, चिंता मत करबे, कुछ भी तकलीफ होही त मोला बताबे फोन करके। हाँ भाभी। ठीक है? हाँ। हाँ, चल, ले रखत हँव। हाँ। ए बोतरा। हाँ जी। सुन ना। हाँ, का हो गया? का फोन में का का गोठियात रहे, काकर फोन आय रहिस ओ? नोनी के आय जी। का का नोनी हे? का हाल चाल हो भैया, कैसे तुमन, कैसे के हाल चाल पूछे बर लगाए रहिस नोनी। सुन न, मैं बतात हंव, ओकर शादी कर दे, बर ब्याह कर दे, समझ गे, हमार टेंशन दूर हो गे। तैं ओकर थोड़ो को भी पक्ष मत लेबे, बतात हंव। हैं? हाँ जी। कै झन के पक्ष ले बतान के देख, मैं सबके मदद करत हंव, ओकर मदद करत हंव, ओकर मदद कर, हमर लइका बाढ़त जात, काकर मदद करबो? तो समझ में नहीं करत। कुछ होही तैं समझ में, मैं नहीं जानंव भैया। कोई भी चीज हे, जो भी चीज हे, मोला बताए कर, समझ गे? हाँ। अरे भाई, मैं कुछ नहीं बात होए ओकर संग में। हाँ। अब वो थोड़ा बहुत मदद कर देबे, तोरे बहिनी ताय, का हो जाई? अरे छोटे परिवार में गे बिचारी हे, कुछ कोई तकलीफ हे त लगा लेते फोन। अरे का हे ना, कई पिकला मदद करबो, ओकर गोसैया साला हा दरुहा हे, समझ में नहीं आय जी। अरे रात दिन परेशान हे, मैं ओकर कितना मदद करंव। तब बने देख सुन के नहीं दे देते हो, हैं? का बाढ़े बेटी, अतेक जरूरी हे कि बिहा दे? देखे रहिते। अरे, कहीं तो कहे बने तो दे दे, के दे परे। मैं काय कहूँ, तुमन देख के आओ घर द्वार, मैं देख के। अरे, घर द्वार मैं देखे हंव जी, त घर द्वार तो बने हवय, अब दरुहा के कोन जानत हे, साले दू दिन नहीं पिए रहिस हे। ले, बहस मत कर, एक काम कर ना, तैं घर काम बुता ल कर, महूँ थोड़ा सा आवत हंव खेत खार डाहर ला। हाँ। खेती किसानी के दिन हे ना। हाँ। अरे चल यार, घर में जाहूँ, मस्त पीहूँ खाहूँ, अउ मस्त आराम करहूँ। डौकी तो भात साग रांधे होही। अबे, तैं कइसे दरवाजा में बैठे यार? कोई तोर दाई वाई खतम हो गे? तोर ददा वादा खतम हो गे का? त आ बाना कुछ समझे, एती नहीं बैठत, कति बर जाके बैठो? अबे, डौका से बहस मत करना रे, बतला दिया। खाना वाना बन गे, जल्दी से मोला खान पियन दे अउ थोड़ा सोन दे अउ थोड़ा मसाज भी कर देना मेरी जानू। हाँ, तोर बर एकदम गरमे गरम ना जुड़वा के रखे हंव, ला के रखे रहे, तेने मन ला रांधे हंव। अबे, देख, मैं पिए खाहूँ, तैं जानथस ना, सादा खाना नहीं खाऊँ मैं। तैं जानथस, तैं नहीं जानस, तैं घर के औरत अस, का का चीज के कमी तैं मोला बोल ना बे, तैं बताबे तभे जानहूँ। डौका जात हे, अब तैं कहींच ला नहीं कहिबे, त मैं काला जानहूँ, कोई मैं भात साग रांधथंव, हरदी नहीं हे। अच्छा, चुप। अतका दिन के तोला कहत हंव कि घर म चावल नहीं हे, दाल नहीं हे, सब्जी नहीं हे कहिके, त कति जात हवय, हैं? तोला दुकान ले जाके ला लेना चाहिए ना। हाँ, हाँ, ला ला के मोला पैसा धरात हस ना, तहाँ तो जाके ले आहूँ मैं। अउ वो ह तो मोर बाप हवय, रोज रोज मोला दे दे, अइसने बिना पैसा के। रात कन पड़ोसी मन घर ले चाउर मांग के ला रहे हंव, तेने ल रांधे हंव, तेने ल बोजे रहे हंव। रोज रोज के कहाँ पाहूँ? हाँ, त रात कुन पड़ोसी घर ले मांग के लाए रहे, है ना? हैं? त वो फोकट में दे दिस होही का ओ? ते वो तो डौका हे वो। देख, तैं आनी बानी मत गोठिया कर, समझे? मांग के लात हंव, मतलब वो हमर डौका हो जाही? अबे, मोर से ना कुछ बकर इल्ला करबे ना, त माँ कसम एक दू हाथ दे दूँ। तैं डौकी अस, डौकी जइसे रह। मोर बर कइसनो करके खाना दे, मतलब खाना दे। अब मैं कहाँ ले लाना, ले तो बता। न तैं लावस, न कुछु करस, ओतको म खाना मांगथस त। अरे डौकी, अरे, डौका से मुंह लगाथस, डौका से मुंह लगाथस, डौका से मुंह लगाथस। दे मोबाइल दे, छोड़। नहीं, मोबाइल। छोड़, छोड़, छोड़। मोबाइल ला कहाँ लेगा तू जी? अरे, काकर फोन आ गे गा? हेलो। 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 हेलो, हाँ, हाँ, नोनी नहीं हे का? देख, सुन दीदी, आज बात करे ते करे, आइंदे से बात मत करना नोनी से, मोर घर द्वार से। समझ गेस ना? गुस्सा वाले का बात हे? जे समय पाथे ते समय फोन लगात रहिथस, आय, आय, अउ तिहीच ह हमर घर दुवार ला बिगाड़त हस ते। अउ का हे त 10 घाव फोन लगाथस, रात लगे दिन लगे ततिक जान पाथस, ततिक जान नोनी सन बात करबे, नोनी सन बात करथस, आय, आय, 12 बजे, 1 बजे, 2 बजे रात कुन फोन लगाथस, काय दुख सुख बांटथो तुमन ह? चल फोन ला रख भाई, रख। भाई, फोन लगाय रहे हों, नोनी ला त दमांद उठाइस हे, अब काहे सुना दिस नहीं मोला, मैं इसे का बोल परेंव ते में? चल साले ला, मोबाइल ला, रात दिन फोन आत रहिथे। साले ला काकरो कर गिरवी विरवी धर देथंव। चल। जय राम भैया, जय राम। जय राम, कहाँ डोलर भैया? भाई के थोड़ा जरूरी काम आ गे रहिस गा। का हो गे? हाँ, अब मिल गे ते बने हो गे। ये मोर मोबाइल ला 500 रुपया में गिरवी धर लेना। हाँ यार, चोरी चोरी तो हो है? नहीं भाई, मोर बाई के गा, मोर बाई एकदम जोर से ओकर तबीयत खराब हे जी। बाद में छोड़ा लूँ मैं। ये 10,000 के मोबाइल देत हों, 500 रुपया का नहीं दे सकूँ जी। पैसा होही तहन छोड़ा लूँ। हाँ, हाँ। ये रख लो भैया। घर के ना? हाँ, हाँ। घर के ना? हाँ, घर के भाई। हाँ। 500 रुपया दे दे। पैसा होही तहन मैं छोड़ा के ले जाऊँगा। छोड़ा ले भैया। हाँ, हाँ, हाँ। चल ठीक है। हाँ। मेरे से साला पंगा लेने वाला, साले हर झन ला खरीद दूँ रे, टाटा बिरला ल खरीद दूँ, इतना बड़े औकात है मोर। साले कौन लगने वाला है मेरे से रे? चल यार, घर तरफ जाने दो। ए लौकी! ए! बाहर निकल रे! आ गे सर। अब खाना बन गे? कहाँ खाना बनी? मोर मोबाइल ला कहाँ करे हवस? हाँ? कहाँ करे मोर मोबाइल ला? मोबाइल? तेरा मोबाइल क्या? चल दे मोर मोबाइल ला, मैं नहीं जानों कहाँ करे हवस। बे, मोबाइल के बारे में बात मत कर। साले, मैं बिना मोबाइल के हूँ, टच स्क्रीन मोबाइल ले वहाँ। रात लगे दिन लगे, हैं? रात लगे दिन लगे। हाय भौजी, हाय भौजी, या साले तोर भौजी घर खाबे, तोर भैया तोला बइठार के खवाही। साले चोर नहीं तो खाना बने नहीं बने बोल। कहाँ खाना बने रही? कुछ रही तेन ला बनाओ। खाना नहीं बने? नहीं बने। तो ऐसे कर। खाना नहीं बना, खाना नहीं बना, खाना नहीं बना। ते घर में जागना मत, मैं सोवा फिर साले, आराम कर। पैसा भी तोर घर पर है, मोला कोई शौक नहीं है, समझे? चल भाग जा बे। का हो गे जी? एती आ तो जी, कति कति किंदरत सकता है। कहाँ गए रहे? कहाँ जाऊँ? सुन ना जी, तैं ना, वो नोनी के हमार का? हाँ। तैं ओकर पक्ष ज्यादा मत ले कर। कुछ कहत रहिस का, फोन उन कर रहे का? मैं नहीं करे हूँ, कोनो काबर फोन करी हूँ मैं? हाँ, तो फोन उन मत करबे। अउ मन कुछु होय, ओकर से हमला मतलब नहीं भैया, काहे शादी बर ब्याह कर देन, मैं आवत हूँ थोड़ा मार्केट से, सामान उमान लेके बाजार उजार से जी। हाँ। ठीक है? हाँ, हाँ, चल, चल। हे भगवान, बड़ा असमंजस के स्थिति हवय। ओती नोनी ह अतका तकलीफ पावत हे, ओकर भैया किथे ओकर डर ध्यान मत दे। कइसे भाई हे, ये छोड़ दी, छोड़ दी, मैं कइसे छोड़हूँ? ननपन ले ओला बेटी बरोबर राखे हूँ, बड़े करे हूँ, बर बिहाव करे हूँ। अब आज ओकर स्थिति अच्छा नहीं है, ओला ए हाल में थोड़ी छोड़ दूँ। कल के दिन कहूँ मोर घर आगे, कइसे करूँ भगवान, मोला कुछ समझ नहीं आवत। अब जा तो मैं घर ले, अब कब्बू नहीं आवे घर में। भौजी, भौजी हो। आई, नोनी तैं? झन रो नोनी, झन रो। का होगे? का बताओं भौजी, आथे रोज पी पी के, अउ वो दिन तो मोर मोबाइल ला लेके बेच दिस भौजी। अब मैं का करंव, मोर कुछ समझ में नहीं आथे, त मैं इहाँ आ गे हंव। ले, रो मत नोनी, तैं आराम कर, चल भीतर, हैं? चल, ले बने करे आ गे, चल। हे भगवान, ओकर भैया बाजार ले आत होही, अउ ए नोनी आ गे हे। एक कन फोन म गोठियाथों त मैं ततका खिसियाथे। अब आ गे त ओहू ल भगा नहीं सकंव। का करूं, कुछु समझ नहीं आत। ए बोदरा। हाँ, हाँ। का एकदम कुछु बड़बड़ात हस, का होगे? नहीं, कुछु नहीं। लाने साग भाजी लेके? हाँ, साग भाजी लेके। का साग लाने हो? अरे। पाप रखे दी। ये कब के आए हो? अभी सोई जी। नहीं लाल गए रहे हो बे? मैं लाय बर नइ गे हों। हाँ। अइसे त का हो गे, त दू चार दिन रह जाही, चल दिही ओमे का हे। अरे जानत हस ना, अकेल्ला हे, दू झन, दूनों कोई आतिस त बात अलग हे, अकेल्ला हे, जानत फिर लड़ाई झगड़ा करके आय हुए हे। मैं लड़ाई झगड़ा नइ करे हंव भैया, मोला लड़ाई झगड़ा करे के कोई शौक नइ हे। खुद मोला लड़ाई झगड़ा करा थे, मैं कइसे करंव, ले बता। तैं बड़े भैया मोर साथ नइ देबे, त अउ कोन साथ दिही? साथ दिही, साथ दिही करत हस। ए, काय लड़ाई झगड़ा करिस होही, थोड़ा कोई मारपीट दिस, तब भाग के आ गे। अरे भैया, अपन घर म लड़ाई होथे, झगड़ा होथे, सुख दुख सब एक साथ रहिथे, का करथे, अपन घर म रहिथे। अरे त साहब वाले हो सही, कतेक ला सही ले तो काली बर ओकर मोबाइल ला लेके बेच दिस कथे, कोनो दिन इही लेके बेच दिही, त कइसे करबे? उही लेके बेच दिही, ले जा भैया, लेके जा, ओती जा भी। तहूँ जा। चलो, नहीं चल, भीतरी चल। साले का करे जाए, दिमाग ना बिल्कुल एकदम से ना अपसेट हो गया पूरा। ये नोनी आगे भाग के, हैं? अउ रहन होई किथे, समझ नहीं आथे का करे जाए, का करूं भगवान, कइसे करूं, समझ में नहीं आथे मोर तो। पारा बस्ती के मन तको का सोचही, हैं? आस पड़ोस मन का सोचही, देख तो जवान बहिनी ल बिठार के रखे गे। सुन ना जी। का होगे? मैं कहत रहेंव जी, नोनी ल समझा बुझा के भेज देते कहत रहेंव। तोर मन पड़तिस त भाई, का कहत हे? अब मैं नोनी ल कइसे समझा बुझा के भेज दूं? आय, उहाँ का स्थिति, का परिस्थिति, तेन उही जानही। तो उहाँ दुख तकलीफ पात रही, सच सच बता करता, जानत हो, बता, फिर मैं का ओकर सपोर्ट करूँ भाई, थोड़ा बहुत, जैसे अगर मोला अरे भाई, मैं नोनी ल जब भी फोन लगाऊं त रोवतेच रहे। हाँ। अब तो फोनो घला नहीं, हाँ। भेज देबे, त बिना फोन के का हाल, का चाल, कुछ जान सकत, सुन सकत। कल के दिन कुछ हो जाही, कुछ कहीं कर लिस, हैं? त कइसे होही, काकर जाही ले बता? नहीं जी, ओकर का जाही, हमरे जाही, जवान लड़की कुछ मैं ये कहत हूँ जी, तैं ठीक ओकर भाभी हे, तो ओकर मया करथे, नानपन ला पाले पोसे हे, सब चीज करे, अच्छा बात हे जी। तोर मया ज्यादा हे, मोरो मया ओकर तोर से कम नहीं हे जी, काबर मैं ओकर भाई हूँ। पर का हे जानथस, जवान बहिनी ला बइठार के रखना मोला थोड़ा अलकर नहीं लगत हे जी। कोनो अलकर के बात नहीं, हाँ। हमला कोनो समाज जात ला नहीं देखना हे, अपन घर के लइका ला देखना हे। अउ ले ये बता, कहूँ आ जही त भेजबो कि नहीं भेजबो दरुहा? सुधर जही त भेजबो, नहीं सुधर जही तो अपन घर में रहे, हमर नोनी हमर घर में रही, हमला हमर लइका कोनो गरू नहीं। तो ले भैया, तैं अब सियानी तहीं कर, ठीक कहत हस, काबर तैं पढ़े लिखे तहूँ, बात तो गलत नहीं कहत हस, हमर बहिनी बोझ नो हे, काबर हमर घर में रही अपन, जब तक उहाँ नहीं सुधरही तब तक नहीं भेजना कहत हस ना, है ना? कोनो नहीं कहत हस, तो कामा फोन करबो ओला लेग जा कहिके। अच्छा नोनी ल बला त समझाते मैं थोड़ा सा। ए नोनी, आओ। ए, सच सच बता, तैं उहाँ दुख तकलीफ पाथस बहिनी? अब का चीज ल बताओं भैया, हाँ ले बता, आए हँव तेने दिन ले बतात हँव, अउ तहूँ ह तो देखत हस का हाल हे तेन म, तहूँ ह रोज के रोज पूछथस, अगर तहूँ ल बोझ होहूँ ना भैया, तो मैं फांसी लगा के अपन जान दे दहूँ, मैं सही बतात हँव। नहीं, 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 ऐसे मत करबे बहिनी, तैं ह अइसना मत करबे, काबर हमन तोर साथ म हन भाई, काबर तैं दुख तकलीफ पाथस त मत जाना जी, हैं? ठीक कहत हँव ना? तो वैसे तो महूँ कहत हँव। हाँ, ले तो तैं नोनी ल समझा थोड़ा समय आ। हाँ, चल। ए साले दू कौड़ी के डौकी, वो भग के गे हे। कहाँ जाही? अपन भैया भौजी घर तो जाही। साले आज तो ना तोर 12 ल बजात हे साले। चल घर तहन जान दे। हाँ, यही घर तो आएगा रे। घर में कोई है? सुनाई नहीं देथे का? कौन है? आई, नोनी, पानी लाओ। अउ कुर्सी ला। ले वो, बैठो। पानी दे बेटी। बैठो, बैठो ना, आप मन बैठ, तकलीफ तो नहीं होत हे ना? तुमन का करत हो? बतात हँव का होत हे। नोनी, कहीं चकना वकना होतिस ते लाते जल्दी से। ए दीदी, बैठ, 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 बैठ। ये बता, के दिन हो गे तुँहर घर आए हे तेला बता। अब जवान, आय, आय, जवान बाई ला ते घर में, अपन घर में घुसा के रखे हस, ये शोभा देथे तोला, शोभा देथे? अरे झगड़ा लड़ाई काकर घर नहीं होय गा, सब घर मारपीट झगड़ा लड़ाई होथे। अउ ते मोला जानकारी नहीं दे हस, हैं? मैं कोन कोन गांव खोज डरे हंव। आज तुंहर घर, आज खुद हवे। चल बता, बता ना, का बोलत हस? कोई जवाब हे मोर कर? हैं? आ इति आ रे डौकी, साले तोला ना, आज निकल के देख रे। अब चुप, तोला जतका बोलना रहिस ना, ते बोल डरे। अउ जतका मोला सुनना रहिस, ते मैं सुन डरे। हाँ? हैं? सुन बे। ए हाँ, मोर बात ला पहले सुन। हाँ। मोर घर म आके जब ते अतका नंगई करत हस, मोर आगू म बइठ के दारू पियत हस, नोनी कर चखना ल मांगत हस, तो ते अपन घर म का गलत नहीं करत होबे? मैं अपन घर में कुछ भी करे हूँ। तो कुछ भी करे, ते यहाँ दारू पी के हमर संग ते झगड़ा करबे? मैं पीहूँ, दारू पीहूँ, काबर झगड़ा नहीं करूँ? ते बैठार के रखे हस ना। रखबो, रखबो, बने बैठार के रखना, बैठार के रखबो। तोर असन डौका रही ना, तो हमर नोनी ल भेजन नहीं तोर घर। ते का समझथस रे? हैं? नहीं भेजो। नहीं भेजन, काबर भेजबो? भेजना पड़ही। नहीं भेजन, अब नोनी इहिचे रही। हैं? इहिचे रही नोनी। नोनी इहिचे रही? हाँ, इहिचे रही। हाँ, वो चंदवा बर रही जाही वो। बोले तो नहीं रे। भाई बहिनी कोनो रहिथे? भाई बहिनी तक सम्मान नहीं कर। भाई, डौकी लोग के सम्मान करना नहीं कर। ए, मारस के लेके। बने करे तूने त्याग से। मोला कोई दुख नहीं, मोर बेटी मोर घर में आए तेकर। ते समझ गेस ना? अउ तोर असन आदमी संग मोला अपन बेटी भेजना नहीं। ते निकल, निकल यहाँ से, निकल। नहीं भेजस। नहीं भेजन। नहीं भेजस। नहीं भेजन। ते बहुत गलत करे हस। काय गलत करे ना? अरे मोर नसा फट गे, अतना मारे हस। रहा, एक कन रुक, एक कन बचे ना, चल अउ पियन दे। ए, बोदरा, ये कैसे आ गए वो? देखत नहीं है? आप जोनी कैसे दारू पिया थे? हैं? अरे, हो सकला लड़ाई झगड़ा करत हे, गाली गलौज करत हे। अबे ना, तोर भाई है, मैं मार दूं, गड़बड़ है, अउ मारता है, अउ मार। अरे नहीं सुधरत, अउ मार साले ला। मार हूँ। अउ मार साले ला। ए, बोल तू, भेजना है, नहीं भेजना है? नहीं भेजन रे। चल, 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 निकल, निकल। भेजना पड़ही। नहीं भेजन तो जे दिन सुधर जाबे ना, तेन दिन जाही, नहीं तो नहीं जाओ। जिंदगी भर नीचे बैठ के। मैं जे दिन सुधरूं, वो दिन भेजहूं। हाँ। अभी सुधरे कोई चांस नहीं। तो मार खाय बर भेजबो साले। देख, साले वाले मत कह बे। घर के, चल बे। अरे, देख, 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 साले वाले मत कह। समझ गए? ठीक है, मैं जात हूँ, सुधर जाऊँ तब ले। धर ले बे, धर ले होती। रहन दे, डबल रोटी बदल के खा लूँ। अब तोरे का कुकुर नहीं, डबल रोटी खाबो, जात हूँ, देख लूँ। देख लो, देख लूँ। काला देख बे। देख, मला। देख बे। देख बे। ये नहीं। अउ देख बे। अब कैसे करबो? अब तहीं बता, अब नोनी समझाता है। कैसे करबो? देख नोनी, तोला चिंता करे कोनो जरूरत नहीं है। अइसन दरुहा आदमी संग रहे से अच्छा ना, बिना आदमी के रहना ठीक है। अउ चिंता कोई बात नहीं। देख जी, जा समाज गाँव वाले मन हाँसी ते मन ला हाँसन दे, ओमन हाँसी के हमर बेटी के जिंदगी ल चला रही का? हमर बेटी पढ़े लिखे है, पढ़े लिखे है, बढ़िया सुग्घर एला सिलाई सिखाबो, कढ़ाई सिखाबो, अउ आगू पढ़ाबो। हैं? अउ एक दिन अपन पैर में जब खड़े हो जाही ना, तेकर ले अच्छा आदमी मिलही एला। तब तक एला चिंता करे कोनो जरूरत नहीं है। सुन ना हमर नोनी हमर घर रही। ए बोदरा, सही में तैं एकर मयारू भौजी हस वो। मोर से ज्यादा तैं एला मया करथस वो। सुन ना, ए ना, मोर बहन आय जरूर, लेकिन तोर ना इतना एला प्रेम करथस, कभी एला ना तैं ननद नहीं समझे, तोर बेटी समझ के रखे हस, अउ तहीं एकर सही मयारू भौजी हस। त एक काम कर, एला ना तैं घर में ले, अब मैं आत हूँ जी, ले ना कोई बात, मैं मिलजुल के रहिबो, जब तक वो सुधरही नहीं दरुहा, तब तक भेजन नहीं। हाँ। ठीक है जी, चलो, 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 चलो।